अस्सलाम वालेकुम वेलकम टू स्कलैंड क्लासरूम स्कैलैंड क्लासरूम में आज जो अं टॉपिक है प्रेजेंट प्रोग्रेसिव टेंस यह ये प्रेजेंट प्रोग्रेसिव टेंस और प्रेजेंट प्रोग्रेसिव टेंस के चब है जमाने हाल जारी जैमें ज़माने हालु ज़ारी जहिड़ी कमु ज़ारी हुजे जंहिं में को बि अगरि तव्हां कमु कयो था त उहो कमु कंटिन्यू हुजे ज़ारी हुजे सो हिन जे करे हिनखे प्रेसेंट प्रोग्रेसिव बि चवंदा आहिनि ऐं प्रेसेंट कंटिन्यूअस चवंदा आहिनि ठीकु आहे हाणे प्रोग्रेसिव खे या प्रेसेंट कंटिन्यूअस्टेंस खे जेके असां ज़माने हालु ज़ारी चऊं पिया हुनखे सुञाणण जे लाइ पाण वटि आहिनि सिम्बल्स उहे सिम्बल्स पाण खे लाज़मी यादि करणियूं जो असां जेके जुमिला ॻाल्हाईंदा एंड में हीअ अगरि जे निशानियूं अचनि जंहिंमें रहियो आहियां रहियो आहे रही आहे रहिया आहिनि अगरि जे हीअ निशानियूं अची वञनि त तव्हां सम्झो या पक ॼाणो त इहे प्रेसेंट कंटिन्यूअस या प्रेज़ेंट प्रोग्रेसिव जूं निशानियूं आहिनि ऐं इन खे इन जुमिले खे असां प्रेसेंट प्रोग्रेसिव में कीअं ठाहींदासीं उहो असां हेठि ॾिसूं था पहिरीं असांखे सम्झि में अचणु खपे त हीअ आया जेके जुमिला असां ॻाल्हायूं था उहे जुमिला प्रेसेंट कंटिन्यूअस जा कहिड़ा थी सघनि था ठीकु आहे उन्हनि मां कुझु सेंटैंसेस हूंदा जेके प्रेसेंट कंटिन्यूअस जा असां डेली मरह या रोज़मरह जी ज़िंदगी में ॻाल्हाईंदा आहियूं ऐं उन्हनि में रहियो आहियां रही आहे रहिया आहिनि रही आहे रहियो आहियां ठीकु आहे रहियो आहे जीअं मिसाल तव्हां चवंदा मानी खाई रहियो अची रहियो सुम्ही रहियो पढ़ी रहियो लिखी रहियो आहियां नमूने सां हू स्कूल अची रहियो हू कमु करे रहियो आहे हू लिखी रहियो आहे हू पढ़ी रहियो आहे ठीकु आहे हू मानी पचाए रही आहे या हू इम्तिहान जी तयारी करे रही आहे या हू इम्तिहान जी तयारी करे रहिया आहिनि हू क्रिकेट खेॾे रहिया आहिनि हाणे इहे जुमिला जेके हूंदा आहिनि उहे हूंदा तव्हांजा प्रेसेंट प्रोग्रेसिव टेंस जा हाणे इन्हनि जे लाइ प्रेसेंट प्रोग्रेसिव में पाण वटि टे हेल्पिंग वर्प ॾिनल आहिनि हिकिड़ो आहे इज़ ठीकु आहे ॿियो आहे एम ऐं टियों आहे आर हाणे जेको इज़ इहो बि हेल्पिंग वर्ब आहे एम बि हेल्पिंग वर्ब आहे आर बि हेल्पिंग वर्ब आहे इज़ जेको इस्तेमालु थिए थो उहो सिंग्युलर सब्जेक्ट सां गॾु थिए थो हीअ मूं लिखी छॾिया आहिनि हीअ शी सां गॾु इट सां गॾु ऐं अली सां गॾु थींदो इस्तेमालु जॾहिं त एम सां गॾु आई इस्तेमालु थींदो आई सां गॾु एम इस्तेमालु थींदो आई सिंग्युलर सब्जेक्ट कंसीडर कोन्ह थो पिल्युलर ही स्पेशल हिकिड़ो सब्जेक्ट आहे जंहिंसां तव्हांजा हेल्पिंग वर्ब डिफरेंट हूंदा आहिनि ठीकु आहे त तंहिंजे हेल्पिंग वर्ब आई एम इस्तेमालु थींदो उनखां आर जेको आहे उन सां गॾु असां सब्जेक्ट पुलर जेके बि हूंदा यू हूंदो जेको हीउ वी हूंदो जेका दे हूंदो अली एन वली हिक नाला हूंदा इहे तव्हां इस्तेमालु करे सघो था अच्छा हाणे इहे हैल्पिंग वर्ब आहिनि हाणे पाण अचूं था इन मेन फार्मुला ते छो जो असां जेके बि था उहे जुमिला उहे जुमिला तक़रीबन उनजे फार्मुले ते ई तहती ठहनि था हाणे फार्मुलो असां वटि आहे त पहिरीं पहिरीं सब्जेक्ट छा ॾियणो पवंदो सब्जेक्ट सब्जेक्ट अगरि सिंग्युलर हूंदो मिसाल हीअ हूंदो शीउ हूंदो इट हूंदो त असांखे ॾियणो पवंदो सबजैक्ट इज़ ॾियणो पवंदो हैल्पिंग वर्ब इज़ ॾियणो पवंदो अगरि जे सब्जेक्ट आई हूंदो त असांखे एम ॾियणो पवंदो अगरि जे सबजैक्ट हिननि मां यू मां वुई मां दे मां अली ऐं वली मां हूंदो यानी ॿ नाला हूंदा हुआ ॿिनि खां वधीक नाला हूंदा त उते असांखे हीउ आर ॾियणो पवंदो ठीकु आहे उनखां वर्ब जी कहिड़ी फार्म ईंदी फोर्थ फार्म ईंदी यानी आई एन जी फार्म जी कम कमिंग थी वेंदो गोइंग थी वेंदो राइट राइटिंग थी वेंदो ठीकु आहे स्लीप स्लीपिंग थी वेंदो त इंग जेका फार्म हूंदी आहे उन फोर्थ फार्म चइबो एंड देन असां वटि ऑब्जेक्ट हाणे हीअ आहे असांजो फॉर्मुलो इन जे मुताबिक़ असांखे समूरा सेंटेंसिस प्रेसेंट प्रोग्रेसिव जा ठाहिणा पवंदा मिसाल जे तौर ते मूं जुमिलो लिखियो आहे त आउं नमाज़ पढ़ी रहियो आहियां हाणे जुमिलो आहे पंहिंजो नमाज़ पढ़ी रो हाँ पबर पे तो रो तुम जो, जो को हेल्प निशानी है प्रेजेंट प्रोग्रेसिव के समझण की सार आई एम सब्जेक्ट ही आई उन हेल्पिंग वर्ब एम इोज आई से पथे पढ़ी आयां तो आई से एम इन वर्ब है वर्ब है फोर्थ फॉर्म में ऑफरिंग ऑब्जेक्ट है नमाज तो चार शूँ जल्ल ते रख्य आई एम ऑफरिंग नमाज तो प्रेसेंट प्रोग्रेसिव जो जुम्हो ऑटोमेटिकली तुम्हो चही वो हलो उन खां पोइ अचूं था सेकिंड सेंटेंस ते सेकिंड सेंटेंस जेको आहे तूं मूं ते शक करे रहियो आहीं ठीकु आहे यू आर डाउटिंग मी या सस्पेक्टिंग मी डाउटिंग बि थी सघे थो सस्पेक्टिंग बि थी सघे थो तंहिंजे करे यू आर यू सां गॾु हेल्पिंग वर्ब आर ईंदो ऐं डाउटिंग या सस्पेक्टिंग वर्ब जी फोर्थ फॉर्म ईंदी एंड दैन मी ऑब्जेक्ट अची वेंदो उनखां पोइ असीं कोशिशि करे रहिया आहियूं वी आर ट्राइंग असीं कोशिशि करे रहिया आहियूं वी आर अच्छा उन जुमिलो है तो वो पैं वक् बर्बाद कर रो है ही इज वेस्टिंग हिज टाइम हाँ ये जुमा अफर्मेटिव जुमा ठीक है हाँ अफर्मेटिव के जैसे अस नैगेटिव क्या नेगेटिव जो तमूलो अगे बुधा छोड़ो है जो सिंपल फॉर्मुलो है सभी सेंटेंसिज़ में वह इस्तेमाल थे तो मिसालु हेल्पिंग वर्ब अगरि जे तव्हांखे मिलियलु आहे जीअं हिते पाण खे एम हेल्पिंग वर्ब मिलियो पियो आहे थियो त हाणे हिते पाण खे अगरि नैगेटिव ने करिणो आहे त नम, आऊं आऊं नमाज़ कोन्ह पढ़ी रहियो आहियां त ता हिते तव्हांखे छा करिणो पवंदो आई एम नॉट ऑफरिंग थींदो आई एम नॉट ऑफरिंग एम खां पोइ नॉट अची वेंदो ठीकु आहे उन खां पोइ आर खां पोइ नॉट लॻायो ठीकु आहे यू आर नॉट डाउटिंग ऐं सस्पेक्टिंग मी तूं मूं शक कोन्ह करे रहियो आहीं वी आर आर खां पोइ नॉट वरी हिते लॻाए छॾियो छो जो हैल्पिंग वर्ब जेके हूंदा आहिनि उन्हनि खां पोइ ई असांखे नॉट लॻाइणो पवंदो है तो हाणे वी आर नॉट ट्राइंग हम असां कोशिश कोन करे रहिया आहियूं साॻे नमूने सां ही इज़ नॉट वेस्टिंग इज़ खां पोइ नॉट अची वेंदो हिते ही इज़ नॉट वेस्टिंग हिज टाइम हु टाइम बर्बाद न करे रहियो आहे हा इहे त थी नेगेटिव नैगेटिव जो हेल्पिंग वर्ब असांखे मिलियलु हुआ हाणे हुननि हेल्पिंग वर्ब्स जे पोया असां सिर्फ़ु नॉट लॻायोसीं पर अगरि जे जुमिलो असांखे इंट्रोगेटिव ठाहिणो आहे सवालिया ठाहिणो आहे त हाणे इंट्रोगेटिव जेको जुमिलो ठहंदो हुनजो बि साॻे जो साॻियो फॉर्मुलो आहे जॾहिं तव्हांखे मां पहिरीं ॿुधाए चुको आहियां त हेल्पिंग वर्ब जेको बि हूंदो उहो सब्जेक्ट खां अॻु में वेंदो मिसाल जीअं हिते आई एम हेल्पिंग वर्ब आहे त इहो अची वेंदो आई जे अॻियां ठीकु आहे एम आहे ऑफरिंग नमाज़ छा आउं नमाज़ पढ़ी रहियो आहियां एम खे आई जे अॻियां कढी रखी छॾियो त जुमिलो आटोमैटिकली तव्हांजो छा ठही वेंदो हलियो इंट्रोगेटिव सवाल ठही वेंदो साॻे ई नमूने सां तूं मूं ते शक करे रहियो आहीं इन खे बि आर जेको हिते इस्तेमालु थियो पियो आहे इहो यू खां अॻु में रखी छॾियो आर यू डाउटिंग या सस्पेक्टिंग मी छा तू मूं ते शक करे रहियो आहीं साॻे नमूने सां आर वी ही आर जेको आहे वी जे अॻियां रखी छॾियो त छा थींदो आर वी ट्राइंग छा असां कोशिशि करे रहिया आहियूं साॻे नमूने सां हिते जेको इज़ इस्तेमालु थियो आहे इन खे जे अॻियां इस्तेमालु कंदो इज़ ही वेस्टिंग हिस टाइम छा उहो पंहिंजो वक़्तु बर्बादु करे रहियो आहे हाणे इहो आहे इंट्रोगेटिव ठाहिण जो जेको बि जुमिलो तव्हां इंट्रोगेटिव ठाहिजो प्रेज़ेंट प्रोग्रेसिव में त सिम्पली तव्हांखे छा करिणो पवंदो हुन जो जेको बि हेल्पिंग वर्ब हूंदो न इज़ हूंदो एम हूंदो आर हूंदो हुनखे उन सब्जेक्ट खां अॻियां रखी छॾियो आटोमैटिकली तव्हांजो जुमिलो जेको आहे उन में ठही वेंदो इंट्रोगेटिव में अच्छा हाणे नैगेटिव ऐं इंट्रोगेटिव अगरि जे गॾु करणा हुजनि त पोइ कीअं कजे त पाण वटि इंट्रोगेटिव करण जो तरीक़ो त साॻियो ई आहे छो जो इंट्रोगेटिव बि आहे इंट्रो नेगेटिव बि आहे त इंट्रोगेटिव जे लाइ पाण खे हेल्पिंग वर्क अॻियां ॾियणो पवंदो सब्जेक्ट खां पहिरीं ऐं उनखां पोइ सब्जेक्ट रखणो पवंदो सब्जेक्ट खां पोइ नॉट ईंदो जीअं मिसाल पहिरियों जुमिलो पाण पढ़ूं एम आए नॉट ऑफरिंग नमाज़ ठीकु आहे एम त हुअं ई अॻियां आहे जे ईंदो सवालिया जो आहे जुमिलो त एम आहे उन खां पोइ सब्जेक्ट खां फौरन बाद नोट ॾियणो आहे एम आए नॉट ऑफरिंग नमाज़ साॻे नमूने सां आर यू नॉट डाउटिंग मी या सस्पेक्टिंग मी साॻे नमूने सां आर वी नॉट ट्राइंग वरी इज़ ही नॉट वेस्टिंग इज़ टाइम हाणे इहो इंट्रोगेटिव बि ठही वियो ऐं नैगेटिव बि ठही वियो ठीकु आहे हाणे इहे आहिनि तव्हांजा प्रेज़ेंट प्रोग्रेसिव जा, जा कुझु एक्ज़ाम्पल जेके मूं तव्हांखे ॿुधाया अच्छा हिकिड़ी ॿी शइ हिन में आउं एड कंदो हलां त हिन जूं जेके निशानियूं पाण पढ़ियूं आहिनि त रहियो आहियां रही आहे रहिया आहिनि ठीकु आहे रहियो आहे इहे जेके निशानियूं आहिनि इहे कॾहिं कॾहिं कुझु असांजा लहजा जेके आहिनि सिंधीअ जा हुन में कुझु माण्हू हीअं बि चवंदा आहिनि ऐं अचां पियो ऐं लिखां पियो ऐं सुम्हां पियो ठीकु आहे ऐं मानी खायां पियो त हाणे जेको खायां पियो लिखा पियो अचां पियो सुम्हां पियो इहे बि प्रेज़ेंट प्रोग्रेस जा जुमिला ई कंसीडर कया वेंदा साॻिए नमूने सां हू मानी खाए पियो या हू मानी खाई रहियो आहे ॻाल्हि साॻी आहे ठीकु आहे हू इम्तिहाननि जी तयारी करे रहियो आहे या हू इम्तिहाननि जी तयारी करे تب त बि ॻाल्हि साॻी साॻे नमूने اگر अगरि जे असां चऊं त असां तव्हांजी मदद करे रहिया आहियूं या असां तव्हांजी मदद करियूं पिया त इहा प्रेज़ेंट प्रोग्रेसिव जी ई सेंटेंसेस थींदा तंहिंजे करे तव्हांखे कंफ्यूज़ थियण जी ज़रूरत न आहे जुमिलो चाहे रहियो हुजे रहिया आहिनि या रहियो आहियां अगरि इते इस्तेमालु थियलु हुजे त बि प्रेज़ेंट प्रोग्रेसिव समझण आ अगर जे कर पे लिखा पे सुम्ह पे अचे पे वे पे अगर जे उ मतलब सेंटेंस एंड में अचे तो तुम्लो तुम्हारा प्रेजेंट प्रोग्रेसिव जो ही थी जो ठीक है आई होप कि समझ में ती वो इनशाला नेक्स्ट वीडियो में जल्दी मुलाकात नहीं